रायपुर नगर के सीमा क्षेत्र ला बढ़ाए के उद्देश्य ले आसपास के 18 गांव ला जोड़त शहर के परिसीमन करे जात हे। परिसीमन के चलते शहर वार्ड नंबर 13, जेन ला बाबा साहेब भीमराव अंबेडकर के नाव म अंबेडकर नगर वार्ड के नाव ले जाने जात रहिस हे, ओकर नाव ला विलोपित करे जात हे, जेकर विरोध म भारतीय बौद्ध महासभा, बौद्ध समाज, अंबेडकर युवा मंच, एससी, एसटी, ओबीसी महासंघ अउ अनुषांगिक संगठन मन के संयुक्त तत्वाधान म एक दिवसीय भूख हड़ताल अउ विशाल धरना प्रदर्शन के आयोजन अंबेडकर चौक बिलासपुर म करे गइस। समाचार पत्रों के माध्यम से पता चलिस हे हमन ला कि बिलासपुर के 70 साल पुराना वार्ड डॉक्टर भीमराव अम्बेडकर नगर, वो वार्ड ला तीन हिस्सा में बांट दी गिस हे। और यहाँ तक के नाम दे रहिस हे बाबा साहब अम्बेडकर नगर वार्ड, तेन ला विलोपित कर दिस हे। और ये एक प्रकार से बोले तो बहुत बड़े अन्याय है। और मैं चाहता हूँ कि ये बाबा साहब अम्बेडकर के जो नाम है, जो विलोपित करे के हिम्मत करिस हे, ओकर खिलाफ भी कार्रवाई होना चाहिए। और दूसरा चीज कि जब तक बाबा साहब अम्बेडकर के नाम पर पुनः स्थापित यही वार्ड में ना, विलोपन जेन भी परिसीमन होए हे, ये परिसीमन के दौरान ये वार्ड के टुकड़ा टुकड़ा होए हे, तो हम चाहतन पुनः ये वार्ड एक हिस्सा में आए और ओकर बाद में बाबा साहब अम्बेडकर नाम से पुनः, और मान लो जनसंख्या की दृष्टि से हमारे वार्ड में संख्या कम है, तो मैं चाहता हूँ कि अगल बगल के जितना वार्ड है, सब सम्मिलित कर दें। से पेपर में जाहिर होत हे, परिसीमन के बारे में आए हे, चुनाव होही हे। अउ सन 81 से हमारे वार्ड के नाम डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर वार्ड रहिस ना, अउ ओला बगैर बोलना वाला के पूछे बगैर, कि इनका कर्मचारी आए, कि नेता आए, मतलब वही मन जाने, वो नामेच का हटा दिन। तो हमार वही विरोध है कि कम से कम बाबा साहेब अम्बेडकर के नाम में जौन वार्ड रहे, वो